पासपि न्युको बख व आर्निक बख बनावे याचुङ यो कुडट ठो बख निन यो पि आना सलन सदनी वग पिनको रुचि त ट्यानेट या उगो बख वनिको क्रम झाखा चुने ठन्टा आनन्द सिटी तुलाधर या लिजो नाङ्गो सफु विकास या ओके फोटो दे मी नगो वो इ शीर्षकको चोसु बनाउले मनेच ल तो चोसु पाठक टेट न यही रहेको विचार जी वना पोस्ट याना ओके यो भ्यू सुइ बिले तो अझ यो क्वे लोक वार युसिल छो इले नेवाटे बन्ज्या लासना प जुया जङ ख उले लासे व्यापार रहेको जान परिवार डक्को त्यागेना उनी मागो कठोर व्यापार ख नेवा समाज लासे व्यापारी यपि यक्को दशा लासे व्यापार भएर चुयाटो नेवा साहित्य कमजुके खण्डो तो लिजो सफ्टी आनन्द सिटी तुलाधर ठम हे लासे व्यापार नाप भोगे जानुको छफुल लेख चुयाटे या दिगुटो तर न्यनिसे ठम अज्याको साहित्य आसना चनो ख ठो लेख हे भतिजे जको जुसा लासे खचुयाटो उले जित यटाल जिगु रुचि नाप जोलापि पास पिन्ट ठोस लेख चाहिँ बुन्यनि यही रेगा आसन थन मन चुनाव बनाचना न्याना दिस ओगु लेख बचता कौली पाट ना बनेको बिचायना लेख शीर्षक ख जित लुमङ्गो लासे ख थत्न्याई जि सन्देया लासुनको इ ख नेपाल सम्मत 1075 ईस्वी सम्मत 1955 निरी बैसा साउय बन्जाजुया लास कोठी बन्ज्या चुन्ट लासवनको सन्देया टगो प्रान्त मध्ये परापूर्व कालनिचे नेपाल नप व्यापारिक कूटनैतिक व धार्मिक सम्बन्ध दो छौ प्रान्त सन्देया राजधानी लासख व इले लासवन्त सिक्किम देशया राजधानी गान्तोक निसे सन्देया लाग स्वागो लोचाल ढुङ्कल पर्वतीय चोका सिक्किम व सन्देया निगु देय लाग स्वागो ठा नठुला निसे सन्देया लाग सुरुजी नाप ठोल लमचानी बिले नेपालको लागफ्ला किरु कुटिया लुजुया लासवनीको टाइ यहाँ उत्तर पाखे लाग सको टमाटो न्यागो मुनि लुजुया लासवनीको टाइ लिपा कालिम्पोङ गान्तोक तक जुया उनीको जुल जी लासवनको वय लुजुना ख लासा नेवाट लासवन्त ठपिन्ट मागो बन्दोबस्त या निम्ति छुनी कालिम्बुनी चुनी नेवाटेसँग कालिम्पोङ याटा कालिम्बुटाइको ख अन्य स्थानीय मनुसँग कालिम्पोङ न ठा बन्ज्यायाटा लासवनी पिन नेवाटेको नापाङ्गो मुकाम कालिम्बु ख नेपाल वना पिन च्यानो अन्य चुनी लासा मठ्यले ल्याउन्ट मामागु लोगु वस लासा फाङ्ग व नेगो हल जुलट ब्याक्क कालिम्बु चुना बन्न बसियै लासा बन्ज्यायाटा नेवाटेसँग कालिम्बु चुपि मारबर टेके अर्थात् कैये टेके फया वस्तु त न्याना लासा छै थपिया भारतीय व्यापारिक केन्द्र जुयाचङ टट डङ्गो सहर कलकत्ता बम्बई दिल्ली पन्जाब वना न्याउनी महो लासा छोटा मामागो बन्जै वस्तु त पिने अनुया व्यापार यावपि मारबर टेपाखे कालिम्बुहे चुलाई गिले नेवा बन्जामी पिन्ट अफ या सुविष्ट जुगो इमसा टाका चौख नेवाटेको लासा व्यापार हैना कालिम्बुया मारबारी त न टोमी जुल लासा ठेंक मागो वस्तु त गान्तोक तक मोटर न ठेंकी गान्तोक निसे सलियट कोबिका लासा ठेंकी लासा उनी पि नेवाट न गान्तोक निसे सलमे चुना हे लासा ठेंकी लासा ठेंकी न ले लागो फारी ठेंकी कालिम्बु छयागो वस्तु त कोकै अनि मेगो ठाला अर्थात् ट्रान्सपोर्टेसन बन्दोबस्त ना कालिम्बु वगो वस्तु त लासा न्याका छै लासा उनी पि नेवाट न फारी ब्याचुना पनि लासा कोठी टुपि छक्ल निक्ल नेवाटेस फारी न कोठा बाला कयाट उड्दै लासा नेवाटेस थपनिको बनिजा व्यवस्थित या निति फारी याट निगुको बन्दरगाहको ठ स्थापित ना तौ ख फारी हिमालय क्षेत्र 18,000 फिट अवस्थित समथर जमिने माथा वंका छौ व्यवस्थित नाटौ छौ गाँ ख अन छेखाना यको मोरो अनि लो फेन बामला अन अपोट हैथे इले टचुगो हुई फेया चुनिगो फसे अक्सिजन अभाव दो जिटला अन ठेसान से सास ल्या ठाक्थे से वथे जुल जिमट अन कोठा पिटमु छ कोठा दुनिया जको ट्याट ल फे बामला उसाइ त मुनिगुली जिमा फारी ठेसान से जिम साउ महमु फेकल छ शाकल कपा शाकल से वका सास ल्याट ठाकोकल जिपे बन्जाटे त लास बनाइङ त जिपे नप चाम वेक साउख असं जरु छया जीव रत्न तुलाधर वेक बैस निया र पुल टुंगम ख बैसवन टुंगुले वेक त फारिएको ल फे टस्क मुनिङ जिमा महमु फेको जिमा साउ टस्क महमु फेकोले जिपे बन्जाटे छ्या जुल छुटा फुग्न मुखो आटा पाटा जुल संयोग लासवन्ट वया चम छम लासन्यवा हेरकाई दाइ वया छे भाला चुना चंग जुयाचन वेक छम बुजुर्ग व्यक्ति ख वेकल टगको बाटा ल डाकी बिल म छम गा टोप्या मुखमु सहित बाफ काकी बिल सु इ लिप साउय उसा बालना होला हेरकाई दाइना जिमत साउटी बिल आ म मुखमु साउ ठन फारी चुन मुजिल कि ठाउनी माला कि क्वाउनी माला अष्टैगो कि लास ठाउनी माला कि गुन वय ख ओखे सुया क्वाउनी माल ठाउ ख
हेरकै डाइएको बुद्धिमत्तापूर्ण युक्तिसङ्गत सल्लाह साउटिन जना कने खुनु सुट नापा खिउन जिपि फारी टोटा लासो सोया वना साउया उसाना निये निटा पिनावला नापा वने पि जिपि बन्जाट लेटल ठन्टा लाक छट ख योसा मयोसा न्यमो ठसे मगा ठ्या जुल उछु तासा साउ जीवरत्न फारिया दिवंगत जिमा कर्म जुल जिमा पूर्व जन्म या कर्म फलित विश्वासे छ ठठ्या बिजायै वेको पेलेटी लासा चुना बन्जाटे त सेनिकनियाना लासा नेपाल ल्या छाटेङ इले लासान छ्या सिक्किम टक टेसा मोटर बनिको लन डेके टुङ्कल ठोल ओ इले लासा वया चौ पे चिन्या टेसन निर्माण याउ ख ठोल तयार जीवा लासा वे वनि यपि बन्जाटे त यक्वे सुविष्ट जु ख अबले बस यात्रु टन ले टुङ्गु ख तर प्राइवेटके हुनी ना चिन्यानो निसे बस यात्रु टेट ले दिना चुना चिन्यानो लिपा लो चाली ताउ ख जिपि बन्जाटे स साउ यता चिन्यानो लिपा जको बस चासा टका यक्वे अनुरोध यानु ख साहु जिमु खन्जना मदिला छ्या पच्चल लो चुना दिटा इच्छाजना मदिला जिद्दियाना सलगया हा उनीको कोष्ट वनान छोट साउ यता विचासता यता छम बन्जा ओस हिटी मंगै जगत रत्न अर्था लटै त पासेना नापम बनाइको ख नेपाल ठंका वन्ट हठाचा दिम साउ जीवरत्न फारी ठखने दिपिन लास वन्ट नाप बासा चुनाको फारिया वहे छे वहे कोठा आकाचका दिबंगत जुयाटल तारा मरुको बुखोला नापन फारी ठखनु वेक टस्का महम फेको ख लिया छहबले न फारिए मन्ट ठो इले साउ टरिकम का बुद्ध जीव साउ लासा दि आकाचका मलख क वठे दिपिन सकस्ट टचोको दुख जुल बनी ड्य खिवा चामझिम पालक त छप्चो मुना मैन्टोल लालटिन जना जिमु कोठा ठंका होला इमसा फारी साउ जीवरत्न मरुको आरी कारीको औपचारिक बुख कन लासा लासन यवाटेको चलन कठ साउ मरुको बुख कनिको ज्याजु ख बाछिटी लिपा साउ नपा पासवाम लटन डाइ अर्थात जगतरत्न मटिए मरुको दुख कया ट्यानुको ख्वा जना फारी लासा ठंका होला पासपे थन जिट लुमंग लासे ख नांगो चाहिँ चुसु बना चंगु जुल ठोचोसु ठोलिएखि दक्स्वे नापाङ्गु च्याप्टर ख आ ठनसा चाहिँ ठोच नापाङ्गु च्याप्टर कोचल ठया लिउ मेगु च्याप्टर बनिगु जी